पहिनथा, पहिनथा। संगवारी हो, मैं है ना, देखा कब का लेके आए हो तेला। मोर बर कांटा लेके आए हे मोर भैया। कान छेदवात हंव मैं ह। तऊ छेदवाबे, अऊ छेदवाबे। जय जोहार संगवारी हो, बहुत दिन बाद फेस कट ला। फेस कट दिखा दे बहिनी जी से। बहिनी जी हन बता। देख, पीटत हे मोर दाई। मैं खाना खात हूँ। बहुत दिन बाद वीडियो बनाइस हे। सही कहा था। अब ये अभी के वीडियो हरे ना, आज का तारीख है? 28 है ना आज? 28 है। अम्मा कांटा लेके आइस तो मैं डर्रा गया। मैं कहता चलो वीडियो ही बना लिया जाए। तो मोर ऊपर कान छेदाए हुए है, है ना, तो एक कान के ना पहिने रहे होते ना, ओकर पेंच निकल गे रहिस हे, तो संभाल के रखे हों कहा था, तो वो कहाँ रखाए रखाए कति गए। अउ एक कान में पहिने रहे तेला, एहू ला एक हफ्ता हो गए निकाले। हाँ, तो ए पार के ला ना कम से कम एक पार के रही तो मोला एके पार बस ला छेदवाए लगही। ओखर सेती मैं ह ट्राई करके देखत हूँ कि जेन ह अभी अभी निकाले हूँ तेन पार के छेदा थोड़ी ओ हे, बंद थोड़ी होए। अउ कांटा में छेदवाए भी रहे, अम्मा छेदे रहिस ऊपर कान ला। धीरे धीरे माँ कसम। ये तो अभी निकाल के। एक हफ्ता हो गइस हे तैसे धीरे धीरे तो। आँखें में करिया डाल दे। अरे, घुसर गए। कैसे गिराई? तो ये छेदाए वाला है। मैं कांटा घुसे रहे थे। दे पार ह पिरा है। आँखें मूंद ले ओती बार दे कटकी चावा नाम देखा था। मत दे से ऐनम नहीं देखा था मैया, वीडियो बना था वो दाई वो। ए बिट्टी, रानी बिट्टी, बचा ले मुझे, बचा ले। लगा दे। ओए, डिग, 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 डिग। छेदे रहे तेला हेर डरे हे। घुसर है? अरे दादा रे, नहीं पता चली चेको का नहीं। ओ, ए, बाँच गयो मैं दादा रे। बाँच गयो मैं, हाँ। मोला डर लागत रहिस हे। अब तो बड़े सही ला करे रहिते नानू, इतकी गोड़ मत छेदे। हैं? नहीं बड़े सही ला करे रहिते। का तो खूंटी रहिते, नहीं तो बुला के इसे रहिते। का साग खात हस? तो रुक ना, दे दूसरा। भाटा आलू। चल, नानू मेर छेदवाए बर संपर्क कर ले। मोर में जाने है ना, पहले छेद डरत है, बाकी नहीं दिखा। ना, अब का करत है? छेदन निकाला था ना, जब तो। अच्छा, कांटा ला वही डहन घुसेरत, मतलब, हाँ, धीरे धीरे जगह बन जाही। अउ ए पार के ला? हाँ। टूटे भी से पहले टूटे सब छेदन इसके ऊपर। चुंदी मुड़ी पूरा ना एकदम कैसे हो गए ठंडा मा। अउ ठंडा मा इखर सकल सूरत है ना, हमर ले ज्यादा नानू तो मोरे का पार हो गए कलर मा। हाँ। नानू। इतनी ज्यादा ठंडा पड़त है। अउ पुतरू तो गर्मी कर दे हो, तेल लगा दे रहिस ना ठंडा मा। सरसों तेल, लहसुन कड़का के तेन पूरा गर्मी निकल गए ओखर गला मा। दाना दाना हो गए रहिस बेचारा, इतना गोरा रहिस तेन देख सकत हो। अभी ठंडा मा का हाल हो। गाँव कति ज्यादा ठंडा पड़थे, मेरा नदिया तीर में है घर है ना। नहीं खावा हो ठंडा। अउ डैंड्रफ हो गए है बाल मा, जो कि मैं एक ठो बहुत बढ़िया शैम्पू लिए हूँ, एक बार मा तो रिजल्ट आ है, अब दूसरैया तीसरैया लगाहूँ ना तो फिर पूरा चल दिही डैंड्रफ। पूरा ही मेर खावे सब। लइका मन खेलत हे, आजे आए हन हमन ह। अउ ये मंगलसूत्र नया लिए हों, एमा देगा। एक ठो अउ पहिने रहे, तेला चिंटू ह तोड़ दिए हे, अउ कई बार हो गए तोड़ देथे। मिट्ठू के मारूंगी। मस्त दुनों कान में पहिने रहे मैं ह, फिर ना पेंच ह निकल जात रहिस ना, तो दूसरा पेंच ले पड़ही कहिके रखे रहे हों बैग में, पर पता नहीं कहाँ में रखे हों, फिर मिलबे नहीं करिस मोला। तो चलो। मम्मी, पैसा दो ना। क्या काम है तेरे पैसे से? हैं? कहाँ से पैसा मांगना सीखता है? इहें आबे त पैसा मांगथे लइका मन के संग में, उहाँ जाने नहीं पैसा उसा। डर्रात रहे मैं पूरा, ए पार के बंद हो गए हे, ए पार के ह कहत रहे हूँ, लेकिन चल दिस। कांटा में छेदवा रहे हों अम्मा मेरा। अउ बाली पहिनत रहे हों पहिली, लेकिन बाली ह ना छोटे छोटे रहिथे ना, त ओहर लगाए में बहुत दर्द करथे, अउ जल्दी खुल जाथे ना ओखरे ह। तहन ओ लगाबे तहन कान ह पिराए लगथे, तेखर सेती बाली पहिने के मन नहीं लागे मोला। हाँ, तो सब कति ये देख सकथो, ये दे, देती के घर ला टोरवा हे, काबर कि ओ टूटतेच रहिस हे। अब भागवत होने वाला हे, बाबू के बरसी भी होही त। पोताई एती हो गए हे, एती हे बचे हे। लाइट पंखा सब हो गए हे, बाहर के दिखा दे, लाइट। लाइट पंखा अभी बेरा नहीं होहे, बेरा होही त जलाबो। हाँ, ए पार देवता वाले कमरा हे ना, त एला रखे हे। अउ ए मेर के, दे मेर रहिस हे हमर एक कमरा। ए तीन कमरा रहिस हे, तीन कमरा के जगह एतका हे। तो मस्त ए मेर धूप आथे। ये देखो, ये दे, ए कोना म पूरा धूप आथे अभी तक। अउ देखो टाइम का हो गे हे, 4:18 हो गे हे बाबू, 4:18 हो गे हे। अउ ए मेर अभी भी धूप आथे। गोलू गे हे अभी कलर लाए बर, एगो डहर पोताई चालू होही। अउ बाकी के कार्यक्रम जेन होना हे, कब से स्टार्ट होही, कब का का होही, ओहर आप मन ला पता चलही आगे के वीडियो में, अउ नानू के चैनल में भी पता चलही, काव्या सीजी व्लॉग में। और पुतरू चलना सीख रहा है, इसको पकड़ बेटा, इसको पकड़ के चल। Very good. ए दे, देख, ओती बर मत जाना, किनारे में। ए दे, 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 दे। तो का का होने वाला हे अउ का हे कइसे, सब कुछ आप मन ला पता चलही। फिर मिलथन आप मन से बाद में। तो संगवारी हो, अभी हमन थोड़ा सा टहले आए हन, एदे लइका मन साइकिल चलात हे। बिट्टी, दिखाओ तो अपना गाड़ी, एकर बर नया गाड़ी लिए हे बिट्टी बर। बाबू दिखाओ तो, तारा। चिंटू भी साइकिल चलात हे, पुतरू भी, अउ इंखर संग में हमू खुश रही भाई, मस्त रही। तो संगवारी हो, पुतरू ला दे मिल गए संगी। ओ ले ले ले। आ, आ। अउ हमन ह एती घुसरत हन काकी मन के घर कती, ओदे आतेच हे। ऑफर मिले हे हमन ला चाय के। बेटी। तो एती बर देखो तो, मोला बहुत पसंद हे, बहुत ज्यादा। हमर इहाँ जब हमन छोटे छोटे रहन ना, दाई रहिस ओ टाइम में, तो बहुत ज्यादा करेला के नार रहे हमर इहाँ। देखो, एदे छोटे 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 फरे हुए हे, एदे बहुत सारा हे, एदे, एदे, एदे। वीडियो में देखात हों। काकी खेत गे रहिस, अभी आत हे, सामनेच में हे, एदे। पूरा सब हरियर करेला के नार, ओती बर राहेर लगे हुए हे। बेंदरा अब्बड़ आथे, बेंदरा बलाए बर लगाए हन काकी। बेंदरा आही कहिके। बिही के पेड़ रहिस, एहू मन कटवा हे बिही के पेड़, ओकरेच दुख म। हमरो इहाँ ओही हाल, त बाबू कटवा दे रहिस बिही के पेड़। त का बोले हस त बोले इशारा। अच्छा, यूट्यूब, यूट्यूब। पूरा पके पके दिखत हे नींबू दूर से। देखही दूर के रिश्तेदार मन त फेर मांगही। कुछ कहीं देखाबे ना, बारी में खेड़हा लगे हे ना, हाँ, केला, केला खा कहीं फोन आथे। अउ का चीज, अउ का चीज तोड़ के तो रखे ना कुंदरू। हाँ, बरी उरी बनात देखी, अचार डालत देखी, तबो होले। अकेला, अकेला नहीं खाए कहिके। ए दे, एक झन अउ बहिनी देख लेवा, हमर सकल मन ला। छोटे, मिलता जुलता। रियल दिखाए हूँ अभी, अब तोला दिखा रही हूँ। खरीदे हैं उसको। तुम दोनों झन थोड़ा मिलता जुलता। है ना? हाँ। फेस कट हमर सब झन के थोड़ा थोड़ा लीला संग में, लीला हर, हाँ, लीला हर थोड़ा शीला संग में। शीला, ये लीला कहा। हाँ, लीला। लीला, आ तहूँ, तहूँ देखा दो। इंखर बिहाव करना हे ना मोर बहिनी मन के, बढ़िया बढ़िया सगा। शादी करे के लायक लड़की हे हमर घर म, दू दी तीन तीन झन हे। एकरे बस निपटाना हे, ओकर नहीं निपटाना। दू दी तीन तीन झन हे। हाँ, जेन भी पसंद आही, ये दे। बता दिए हन सगा ना। ए दे, लड़की भी बता, हाँ, एकरो बर। ए दे आथे एक झन, ए ह बड़े अउ ए ह छोटे। लीला और शीला। उतारा नाम दोनों बहन के। यही में मस्त ठंडा बना ले बाहर में। तो मिलथन फिर आप मन से बाद में। हाँ, बतात हँव मोर यूट्यूब के आईडी, हमर परिवार सीजी व्लॉग सर्च करबे, ठीक। अउ देख सकथव हमर बहिनी मन मेहनती हे, एक झन ह बर्तन धोए ल बइठत हे, त एक झन ह चाय बनाए बर हाथ धोत हे, एकदम साफ सफाई के पूरा ख्याल रखे जात हे। अउ एमन मस्त टंकी बना दिए हे, अउ ये फूल इतना सारा, क्या मस्त दिखत हे। अउ एती बर इतना सारा शीशी रखा हे। 1000 में जाते हो। हाँ, एक का है, एक बोरी है। कौन है? देख ले। सब बहिनी मिल के पीथे, कहाथे। भाभी मन पियत होही भैया, हम तो अभी देखत हन सब शीशी लुको के रखे। गुपचुप म मिलत होही ना काकी? गुपचुप ठेला हे इंखर मन के। हाँ, त लइका मन ह देथे। मत कर बेटा, मत करो। ये देखो, छोटकी ह चाय बनात हे। गैस में बनात हस, इंडक्शन में? देखो, धुले हुए बर्तन ला धो के दोबारा फिर से बनाया जात हे, एकदम सफैतिन हे, हैं?